साठ रन देना होगा। अच्छा, बुढ़ापा में दिमाग भी आ गया जमा। इधर, इधर। तेरे सै के किमें आराम है? किसा आराम होगा था मेरा, हो लिया आराम। निशु, हाँ बाबू। ये तेरी माँ खातर थोड़ी चाय बना दे बेटी। ठीक सै बाबू। अरे एक बात बताऊं, देख, नू कहा करें हिम्मत का हरामी हिमाती हो है। अर तू हिम्मत रखेगी ना, तो म्हारा हौसला बण्या रहेगा। अगर तू हिम्मत तोड़ जाएगी ना स्याणी, तो हम क्यां के लागांगे? मैं तो मन करे टाइम पास कर लूँगा, छोरी का क्या हाल होगा? स्याणा, मन्नै नू दिखण लाग रही है, मैं कुछ दिन की हूँ, फिर मेरी छोरी बिन माँ की हो जाएगी। किसी बात करण लाग रही है, बहम की दवाई कोनी होया करदी। अर मेरा, तू क्यों चिंता करे है? बावली के तू, अगर तू मर गई तो फिर मैं ही मर जाऊंगा, मेरे गेल नै के बच जाएगा पाछे? स्याणा, मन्नै डर लाग गया है। तू बावली बात ना करे। छोरी बिन माँ की हो जाएगी। ओ बावलती, कोनी होवे, अर कोनी तने भगवान ठावे। भगवान भला ठाण का तरा होगा तो मेरे तै पूछेगा, समझ गई? फिर कहूँगा मैं आगे, अगर इसने ले जाएगा तो म्हारा गेल नै के रह जाएगा? स्याणा, मेरा कुछ दिन के सांस रह रहे हैं। ओ भगवान, तो चुप हो जा बस। कुछ दिन के सांस रह रहे हैं, इस तै आगे किमें आवै सै के नहीं तने? बोल बाली रहे। बन गई के चा? हाँ बेटी। और हम के थोड़ी दे राखे सैं, लेण खातर आए जी तो टेम पर दे जावांगे। इतनी उनका टेम नहीं होया सै। आज कोनी बख्शूं, आज तो कढवा के ल्याणे सैं मन्नै। बैठी बोली, छोरी चाली आई। ले माँ। तू कोनी पियोगे? ना। तू भी पी ले बेटी। मैंने पी ली थी, फिर घणी हो जा है। अच्छा, आज ग्यारस कोनी के आज? आए। बढ़िया, राम राम। हो री सै ताऊ राम राम। के बात होगी ताई? बात का तेरे माँ बापां नै बूझ के बात होगी। ए पीसे दे कै दिन हो गए। ताई। देणे कोनी के वे? ताई। दे देंगे बेबे, थोड़ी आराम तै बोल। आराम तै भी मैं बोलूँ, हैं? तो बुढ़िया दे देंगे पीसे, हम के खा के मरां हां, अक गाम छोड़ के भाजां हां। अगर तू हमारे न्यू फांसी लगाओगी ना, तो दूसरे जीणे कोनी देंगे। और चाची, सही कह है बाबू, पर फिर भी हम किते भाज के थोड़ी जावां हां, रपिये तो हैं, आ जांगे थारे। ए, उस बात तै मन्नै कोई मतलब ना सै। अर के कहता हूँ, घर के है, पीसे का मामला में कोई घर का ना होया करै सै। इसे घर के और ना तो टाइम पर पीसे पहुंचाओ और तीन चार करार जा लिए सै। चाची, बाबू सही कह है, अर दे देंगे, हम किते भाज के थोड़ी जावां हां। ए, भाज के कौन जाण दे सै, भाज के कौन जावां? जै इसी बात और ना तो टाइम सर पहुंचाओ और ठीक सै, थमने व्यवहार खराब करना था, वो दिया करे। पीसे लेण खातर जावां जित तो जमा ठोडी टेक दे जाके नै, अरे इब आंख दिखावां सै। बुढ़िया पहुंचा देंगे हम पीसे, तड़के पहुंचा दूंगा मैं। कद पहुंचा दोगे? थारा तड़का कदे आ सै के? तो इब तो कहने लग रहे हैं बेटी। मैं तो पीसे लेके जाऊंगी। दो तीन बार पहली जा ली, यह चीज कह के नै भेज दी थी, आज ना जांदी मैं। थोड़ी सीले हो जा, बैठ जा, चाय लेके आऊं तेरे। ए, हो रही हूँ सीली, रहण दे इतनी सिफारिश लगाण नै। पीसे लाके दे, बैठ गई तू खाट में। पीसे लेण गई जित तो तू बहुत बोलै थी, आज बोलदी क्यां तै कोनी? हाँ बेबे, ऊपर तै तो दवाइयां का इतना खर्चा हो रहा है, पीसे लिए नहीं देवांगे। बेबे, कोई बात नहीं, आज का टाइम दे दे हमने। ठीक सै, आज डट जाऊं सांझ ताईं। सांझ नै मेरे घर नै पीसे होणे चाहिए, आऊं नहीं गी लेण खातर। थमने तो शर्म आवै कोनी, मन्नै और रोज की रोज मांग देणी शर्म। ले देंगे, आज पहुंचा देंगे शाम में। शाम नै 6 बजे घर नै पीसे होणे चाहिए, ठीक सै? मन्नै कोई मतलब ना सै। बाबू, तूने काल की क्यों कह दी? काल कित तै लेके आओगा रुपये? बेटी, मन्ने तो काल की कही थी और तेरी माँ ने सांझ की कह दी। किते न किते तो जुगाड़ करना पड़ेगा। अरे, या तो कदी कड़े तार देगी। इब्बी भी देख क्यूकर हो री थी। पर आज पैसे होए के होए? आज बेरा पट गया बेबे कि दुनिया में ना जो अपना हो ना, वो ही पहली तीर मारे, नू कह का अपना मारे छाया में गेरे। अरे मारे दिया तो छाया में गेर चाहे ना गेर, के फायदा। पर बेटी, सेठ कै जाऊँ, कहेगा किमे कह लेगा वो, उसकी सुन लेंगे, कम से कम घरां ताने तो कोनी सुनने मिलेंगे। ठीक सै बाबू। माँ, बाबू, माँ, क्या हो गया? बाबू। क्या हो गया? सुन, के बात? बाबू, के बात है? डॉक्टर फोन कर एक बार जल्दी से। बेटा। माँ, माँ। सुणे कोनी के? सुणे? माँ, के हो गया तेरे? बाबू। बोल पड़े। माँ। सैनी, माँ। बैठी हो ने, क्यों हिम्मत हारे तू? तू चिंता ना करे। बाबू। हाँ। बैठ जा। बेटी, डॉक्टर के कहेगा? श्याम बाबा का बुलावा आ गया। अच्छी बात करण लाग रही तू, किमे कोनी हो तेरे, हम रहे रे। श्याम बाबा की फोटो ल्या बेटी। माँ, तू किसी बात करण लाग रही है? पागल होगी के? श्याम बाबा तन्ने थोड़ी बुलावैगा। माँ, नू मत करे, तेरे बिना मैं किसके सहारे लागूंगी माँ? किमे कोनी बेटा, तेरी माँ का है, हिम्मत नहीं हारया करदे। देख बावली, तू चिंता ना कर क्याहें की भी, ठीक है ना? अगर श्याम बाबा की तू भगतणी रही सच्ची, वो तन्ने थोड़ी बुलावैगा। हाँ बेटा। लेके आऊँ बाबू। ले देख बा। छोरी आगे नू थोड़ी करया करे। हैं? संभाल अपने आप ने। बाबा, जे मेरी माँ का कुछ हो गया ना, तो तेरे पे तो भरोसा उठ जाएगा मेरा। उसके अलावा मेरा सहारा कोई भी कोना। सब कुछ तेरे ऊपर छोड़ दिया मन्ने। मेरी माँ का ध्यान राखिए तू। ले, आ गया तेरा बाबा श्याम। बेटी, आखिरी दर्शन थे श्याम बाबा के। बेटी, श्याम बाबा की जितनी सेवा मेरे पै इतनी कर दी, इब तन्ने करनी है। यो ए तेरी माँ, यो ए तेरा भाई है। माँ, तू किसी बात करण लाग रही है? बाबा श्याम है अपने गेला, तेरा कुछ भी ना होवे। के बोलण लाग रही है तू? बावली बात करण लाग रही है के तू? तेरे बिना म्हारा है कौन है? माँ, तन्ने बाबा की कति निस्वार्थ भाव ते सेवा कर राखी है। बाबा तेरे कुछ भी ना होण देवे। और तू बावली बात करण लाग रही है, छोरी आगे इसी बात करया करे के? हैं? अगर तू हिम्मत हारेगी ना, तो म्हारा क्या हाल होगा? अर नू कहा करे, हिम्मत का हरामी माती हो है, हिम्मत कर तू। बेटी, धर आ बाबा की मूर्ति। ना, मैं बाबा ने आखिरी सांस तक देखना चाहूँ हूँ। किसी बात करण लाग रही तू? देख, किम्मे कोनी हो तेरे। स्याणी। सुणे के? सुणे कोनी? रीना। माँ। रीना, बोल रे। बोल तू। माँ। माँ। रीना। बाबू, बाबू, के हो गया माँ के समान ने? रीना। माँ, बोल ना कुछ। माँ। बोल पड़े नहीं एक बार। बाबू, माँ के के हो गया? किम्मे कोनी है बेटी। माँ, माँ। तेरी माँ का अपने साथ इतने दिन का साथ था बेटी। बाबू, तू के बोलण लाग रहा है? मैं सही बोलण लाग रहा हूँ बेटी। माँ मन्ने नू छोड़ के ना जा सकती। माँ। बस बेटी। बाबू। खा गई तेरी चाची। वा मनहूस आगे पीछे की नहीं खबर ने। माँ। तो इब्बे ने अपना साथ कोन छोड़ रही है बेटी, पर आज बेरा पट गया। अपने तीर मारया करें, उन्हें न्यू एहसास कोनी हो, वह तीर किसका कालजा में लागण लाग रहे हैं और उसका दर्द कितना को है। बस। नाटदी नाटदी जांदा रह्या, एक भी बात नहीं मानदा माणस। अपनी खुशी ना देख के कद्दे राजी नहीं हुई वा लुगाई। और के तो माँ, कदे फुट्टे ना सुहाई। और माँ, सही हो गया, धरती पे तो बोझ कम हुआ है हमारी है तो, बहुत अच्छा काम हो गया यो तो। अरे कटी रांद दुनिया में रह सै, इस तरह तो भगवान पहली मर जा तो ठीक रहा रे। और बाबू ने के जरूरत थी जाण के, गाम राम था, आपे ठा के फूक आवा रे। वो घणा एज में बढ़ रहा सै, उसने तो बेरा नहीं उड़ै के दिख रहा सै इसा। उन्ने आण तो दे, मैं बताऊंगी। के बताओगी माँ, मानना तो कोनी। बाबू क्या कर्म का हो ना, तो अपने रुपये डूबा कोनी यार। मन्ने इसा ढंग लागा रुपये डूबेंगे अपने ही। जिद मैं नाटी थी भाई, मखा इनती पीसे देने का कोई फायदा कोनी सै ना। तेरा मामा ने मांगे, जिद तो फट ते ही नाट गया ना। इतने पीसे कड़ै हैं देण ने, अर के घणे मांगे थे, लाखें रुपया तो मांगे था, प्लाट लेवा था वो, दे दे तो किमे बिगड़ा रही इसका। हाँ तो बढ़िया काम करे था मामा तो, क्योंकि जमीन के भाव तो बढ़ने लाग रहे हैं और इन आले तो खत्ती में जाने हैं, दिखने लाग रहे हैं। गए रे, गए खत्ती में। अरे कहूँ ना, जिद मेरा सर ना खाना आवा है, यो अच्छा अर मेरा भाई बुरा। खुद का भाई तो इसा अच्छा लागे अर मेरा भाई लागे इसने इसा खराब है। आ गया। आएगा बाबू। के बलडाण लागी भी? बलडाणा क्या था बाबू, के लेण गया था तू उड़ै? अरे, तमने शर्म आवे? मेरो सागी भाई है वो, आज उसको तो घर उजड़ गयो। आज नू बूझे के ल्याण गए तो? यो रोज देश उजड़े है, किस किस के जावैगा तू? देश की अर भाई की रात दिन को फर्क होवे। अर तमने इब ये बात आण लग रही है। हमने तो मर जाओ डूब के। हमने तो ना इस घर तै तो अच्छे बाहरले ठीक सैं, ठीक सै। तै सदा ये काम राख्या। मन्ने राखे के उनने राखे? तन्ने राख्या, ना तो कदे मिल के आप चाली, अर ना कदे मन्ने चालण दियो। तो बाबू, चालण की के जरूरत सै? न्यारे घर न्यारे बारणे सैं इब तो। अरे ओ बेवकूफ है, न्यारा घर, न्यारा बारणा सै, बेशक अलग हो, लेकिन आंगलियां तै नाखून कदे दूर कोनी होवे। ओ बाबू, इन आंगलियां नुआ तमने कोई मतलब ना है। तू के लेण गया था उड़ै, न्यू बता दे ना। म्हारे गाम में क्यों बेइज्जती करा राखी है? किते बोलण जोगा छोड़ा कोन छोड़ा? ओ भाई, बोलण जोगा तू छोड़ दे हमने कड़े। तेरी पूरे गाम में दू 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 हो रही है। माँ, क्या की दू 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 हो रही है? तन्ने कोन बेरा क्या की हो रही है? कोन बेरा मन्ने तो, कौन कहो सै मन्ने बता ने। मेरे बेटे ने कहने की किमे जरूरत नहीं सै ना। तन्ने टूक खाणे हैं ना, तो सुथरी ढाल बैठ के खा ले, नहीं तो बाहर लिकड़ जा, हमने कोई ठेका ना है। देख, के मेर आण लाग रही है, तू इसने जमा बिगाड़ के छोड़ दे। पहली इतना बड़ा बड़ा कांड कर रख्या ही है। क्या के कांड कर रखे सैं? अरे इतना एक खारा लगा है ना, तो जामण की टाल कर दे रे, बेऔलादा रह ले रे, कहण की जरूरत ना थी। माँ, मैं मर जाऊं तो ठीक रहूं, मेरे घर में इज्जत कोनी, मेरे बाप ने ना सुहांदा मैं तो बता। बेटा, के बोलण लाग रहा सै? सही बोलूं माँ। तेरा बाप ने कोन सुहांदा होगा, मन्ने सुहावे सै। ठीक बोले यो, कड़े कोन जा। तू इस छोरे ने मरवा के छोड़ेगा? पंडो छुटे, गांव में बेइज्जती होण तै ठीक सै। तू के भाई भाई लाग रही है, उस भाई ने और छोरी ने आड़े लेके आऊंगा मेरे घर ही। अच्छा, उनने बसाओगा ल्याके, खुद का जामोड़ा ऐसा खारा लागे और वही से अच्छा लागे तने। वे कोई दूसरे कोनी, मेरे अपने है। मैं भाई ने आड़े लेके आऊंगा, ना तो चाले तेरी और ना चाले तेरे छोरे की, इब चालेगी मेरी। कान खोल के सुन लिए। न्यू तो ना चालण दे तो हमी। या न्यू ही चालेगी। इसने घर का नाश करणा है। के तो इसका पैर तले आ गया किमे, और के इसका जान गेड़ी आ गया सै। इसने तो सोच ली घर का आग लगाणी सै। बळण दे, छोरा ने देखूं सूं कित तोड़ गया, छो में लिकड़ के गया सै। रविंद्र, के बात बेटा, आड़े क्यां तै बैठा सै? तो मैं कित जाऊं? घरां बाबू कोन टिकण देंदा, बाहर दुनिया कोन टिकण देंदी। टिकण की बात तो इसी है भाई, तेरा बाप का तो आगी होली ध्यान में। न्यू कह सै, मेरा भाई ने भी ल्याऊंगा आड़े और उस छोरी ने भी ल्याऊंगा, इनका और धंधा होगा आड़े। माँ, सही तो सै फिर, फ्री के दोनों कराण लाग रहे, न्यू लगा ले। के बात करण लाग रहा सै तू? ताऊ ने तो भेजां खेत में, खेत कमावेगा, और टींगरी आड़े बारा झाड़ी करेगी, डांगरां करेगी, तन्ने भी आराम हो जाएगा, और सेती मन्ने हो जाएगा आराम। नहीं बाबू मेरे गेल पड़ा रहेगा, जा खेत में पाणी लगा, वो कर, ये कर। या बात तो मन्ने सोची ही कोनी। हे माँ। ये तो सुथरा काम होने लाग रहा सै। हाँ। आपां ने तो किमे कहण की जरूरत भी ना पड़ेगी ना। सही कहा करें, बुराई में भी है ना, किते न किते अच्छाई छुपी पाया करे। अपना तो फायदा ही होणा सै इसमें। अपना तो दोनों साइड ते अपना ही फायदा सै। हाँ। न्यू ज्ञान कर, यो भी राजी हो जाएगा और आपां भी राजी। और जे घणे फालतू बोलेंगे तो अपने रुपये के अड़ा देंगे, भाई रुपये दो म्हारे। और देने ने उनका धोरै किमे सै कोनी। हाँ, दबेल है ना, कसूता काम करेंगे, देखिए जी। वो भी कहा करें, दबेल बाणिया घणा तोले, वा बात बनेगी, खूब कमावेंगे अपने, देखिए। मैं न्यू कहूँ सूं, वो आधा किल्ला तन्ने छोड़ राख्या सै ना, उसने भी बाह दे, तन्ने कौन सा पाणी लगाणा है, तेरा ताऊ लगावेगा, खड़ा रहेगा उड़े खेत में, उड़े ही पुचा करांगे रोटी। तो फिर मैं क्यों बाहूँ? ताऊ करेगा यो काम भी। अरे खाद बीज तो ल्याके देगा। तो वो बाबू ने कह देंगे, माँ मेरे पै काम कुम ना बने, तन्ने बेरा है ना, कॉलेज की पढ़ाई करूँ, घर के काम में रहूँ। बेटा, तेरे पे कौन करवावे सै काम? तो कहण लाग री माँ, तू भी काम बताण लाग री, जाए खेत में चल जा, आधा किल्ला ने बाह दे। अच्छा ठीक सै, तो शांत हो जा इब, तेरा बाप तो गया बाहर ने, रोटी खा ले चाल की चाल। और कित गया होगा, उड़े गया पावेगा उन्हें ल्याण, तम बताओ तो थे। लागण दे आग, आपां ने के करणा सै? हाँ ठीक सै माँ, बेशक मर गई हो ताई, अपना हलवा बना ले, हलवा खावांगे। अरे सबेरे चूरमा करया था, वो सीळा होण लाग रहा सै। कोई ना, ताता कर दी थोड़ा। हलवा तो ठीक कोनी, कदे कढ़ाई चढ़ा राखी सै, आजा। तन्ने रोटी खा ली के? मन्ने तो खा ली बाबू। मैं न्यू कहूँ थी, हाँ। आपने 2 दिन होगे पड़े खाट में, कम से कम जाके दवाई तो ले आओ। क्या की दवाई ले आऊँ बेटी? तन्नै न्यू बेरा है, सारा गाम तै कर्जा ठा राख्या है। डॉक्टर सै वो पीसे मांगण लाग रह्या। जड़ै के लिकड़ूं ना, लोग लत्ते पाड़ण लाग जाए हैं। मन्नै तो बेटी, इब गाम में जांदे शर्म आण लागी। बाबू, तू चिंता मन्ना करे। मैं न्यू सोचूं कि मेरी 12वीं हो जा है, फिर मैं भी कोई काम पकड़ लूंगी, तेरा सहारा ही लागेगा। वाह बेटी, तड़के लोग न्यू बोलें, इब तो न्यू कोनी बोलण देंदे, अर पाछे न्यू कहेंगे, राजेश के तो जमा ही टूट गए, बेटी की कमाई खाण लग गया। आज ती बाहर कोनी भेजी बेटी। बाबू, तन्नै किस तरह काम पे भेज दूंगा मैं? इस दुनिया का काम है भौंकणा, अर या तो कहवेगी। न्यू बताओ, कोई 2 रुपये दे दे है के आज के टाइम पे अपने, जब मांगां हां जब? बेटा, पैसा तो देख, गाम में जड़ै गए ना, सब नै दिया है, पर मैं जो बदनामी हो ना, वा कोनी करवाणा चाहता लाडो। अर मैं तन्नै राजेश। चाचा नमस्ते। नमस्ते बेटा। के ज्ञान भाई, तबीयत कोई ठीक सै के? हाँ, ठीक सै भाई। किमे गोली दवाई ली? हाँ, गोली दवाई लेवां हां, डॉक्टर के जावां हां, जांदे हुए एक सुआ लगा दे है। भाई, कोई बढ़िया डॉक्टर नै दिखा ले। गाम में डॉक्टर टिक्को लगा दे, गोली दे दे है, इन तै किसो आराम लागै यार। भाई, बात तो तू सही कहण लग रहा है, पर दिखा कर तो लेवां, गोज में दो पीसे भी चाहिए। और शहर में जावांगे ना, तो डॉक्टर 70 ढाल की तो रिपोर्ट लिखेंगे, ये टेस्ट करवा, ये टेस्ट करवा, और टेस्टां के पीसे लागै हैं। पीसा पासा ही छोड़, इबे मैं बैठा हूँ ना, दवाई मैं आप दवा ल्यांगो। अच्छा, मेरी बात सुन, न्यू है बात, तेरी भी आसंग कोनी, अर या छोरी भी एकली है, इतने बड़े घर में भाई किस तरह जक पड़े है? जो होणी थी वा तो होगी भाई, मालिक के हाथ में, अपने किमे हाथ में कोनी। राजेश भाई, उड़ै ना लाइए तो घरे अपने। ना भाई, हम तो सूखे टूक सै ना, आड़े खा लेंगे। राजेश भाई, किस तरह की बात करण लाग रहे तू? भाई, मैं सही बात करण लाग रहा हूँ। हाँ चाचा, हम कोनी जावां इस घर तै, पर ऊँ भी म्हारा तो इसे घर में जी लागे है। बेटा, वो घर भी तो थारो ही है। भाई, हम मानां हां, तन्नै भाई की मेर आवै है अर छोरी कान्ही देखे है, पर उस घर में जावांगे ना, तो मन्नै बेरा है, बोड़िया एक जूत धरेगी अर एक ठावेगी। तो मैं इस तै आच्छा ना बेहूदा होण तै, बेइज्जती करवाण तै आच्छा तो अपणा जड़ै पड़े हैं ना, उरै ये दोनों बाबू बेटी गुजारा कर लेंगे। राजेश भाई, इसी कोई बात कोनी, उसनै मैं आप समझा दूंगो। आज समझा के भी आया हूँ। एक बात बता, आज इतना दुखां को दिन है, मैं भाई नै किस तरह एकलो छोड़ दूंगो रे? भाई, जो मेरे लिए दुख सै ना, मैं वो तेरे कांधा पे कोनी धरणा चाहता। तेरे कांधा पे धर दूंगा ना, तो तन्नै बेरा है, आज तो मन्नै कहे हैं, तड़के तेरा भी तमाशा बना देंगे। भाई राजेश, भाइयां का कांधा कोई अलग कोनी होवै, ठीक है? अब उन तमाशा को कोई भय कोनी, जो आज मेरो भाई दुख पाण लाग रह्यो है, मन्नै या चीज दिखण लाग रही है। अब भाई, मेरी बात मान, खड़े हो, चाल घरे चालांगा, मैं बढ़िया दवाई दुवा के ल्याऊंगो। बेटा, समझा तेरे बाबू नै तू भी। चाचा, मैं के समझाऊं इसमें? ज्यूकर बाबू नै ठीक लागेगा ना, न्यूए थम देख लो। अर वैसे भी हम उड़ै जाके किसे पे बोझ ना बनना चाहते। किसी बात करे बेटी, अपणे को किसो बोझ होवै? देख, छोटे भाई की बात मोड़िए ना, मैं बहुत आस लेके आया हूँ। न्यू दुख में भाई नै देखे कोनी जा। खड़े हो ले भाई राजेश। ठीक सै। चल बेटी, चलांगे। बेटा, चलो। ठीक है बाबू। बाबू, मैं ही भाई। राजेश, आ जा, खड़े हो ले। हिम्मत कर। आ जा बेटा। चल, चल, आ जा। आराम कर। भाई, तेरा बाप आण आळा हो रह्या सै, उस टींगरी नै भी ल्यावैगा अर तेरे ताऊ नै भी ल्यावैगा। तू क्यों भड़क ले रही है फिर माँ? तेरा बेटा तेरे गेल खड़ा है ना, जो तू चाहवै है ना, वो ही होगा इस घर में। ठीक सै बेटा, मैं तो यही चाहूँ हूँ कि बहुत सोच समझ के दिमाग तै काम लेणा है। उनका दिमाग में इतनी सी भी नू नहीं आण देणी सै, इनकी कोई चाल सै। ठीक सै माँ, चिंता ना कर। राजेश भाई। हाँ। आराम तै चढ़िए भाई गाड़ी पे। सुणै के रविंद्र? हाँ बाबू। राजेश भाई। फोन ठा ले तू। बाबू, ठीक सै के ताऊ? हाँ, ठीक सै बेटा। ठीक तो की है, तबीयत ज़्यादा खराब हो रही है। तो आड़े ए सीधे डॉक्टर के दिखा के फिर ल्यान्दे घरां। हाँ, और के? मैं चाय पानी तो पीने दो, डॉक्टर के तो ले जाऊंगा। फिर के बात होगी, बनावां हाँ चाय। आए सही भी। तू ठीक सै बेटी? हाँ चाची। ठीक सै लाडो, चिंता करण की जरूरत ना सै, मैं तेरी माँ ए सूं, ठीक सै, तन्नै अपणी बेटी तै बाध राखूंगी। भाई राजेश, मैं तन्नै कही थी ना, इसी कोई बात कोनी, यो घर तेरो है बे। आज इस घर में बड्डो भाई हो है, तो छोटा भाई तो कोई चिंता ही कोनी हो भाई। बस मैं तो न्यू डरूं था, पर मन्नै के बेरा के भाई, वा तो चली गई, पर सारे में बदलाव आ जाएगा। कोई ना, न्यू कहा करें देर ताऊ, जो बन गई, वा तो बन गई, वा तो हाथ में बात आण की ना सै। हाँ। फिर तो हमने किसी चीज की काहली ना हो आड़ै। बस एक बात बताऊं बेटा, म्हारी वा इसकी माँ बाबा श्याम की सेवा करदी करदी अपने दिन पूरे करगी, अर मेरी बेटी इसकी पूजा करया करे। बस इसका थोड़ा ध्यान सा राखियो, इसने पूजा करण उस टाइम किमे ना कहियो, चाहे मन्नै कह दियो। हाँ, तो ये तो अच्छी बात सै, घरां दिया-बाती भी हो जाएगी इस बहाने। हाँ। और बढ़िया है, भगवान के आगे जोत-बत्ती होगी तो। और जा बेटी, तू थान बना। हाँ, मेरी बात सुन, चाय बना ले राजेश खातर। हाँ, बना के लाऊं। फिर मैं, रविंद्र, हाँ। ताऊ नै दवाई दवा ल्याऊं बेटा। मैं दवा ल्याऊंगा बाबू, ताम चिंता ना करो। माँ, तू ताऊ खातर चाय बना। हाँ, ल्याऊं बेटा बना के। ठीक सै रविंद्र, जानकारी भी है, अपने बढ़िया डॉक्टर की दवाई दवा ल्याओ। ठीक सै। हाँ भाई राजेश, कोई भी दिल और दिमाग में काहली नहीं होनी चाहिए। ना, मेरे कोई काहली कोनी। दुखां का दिन था, वे गया, इब खुशी खुशी घर में रह भाई अपने। ताऊ, लेट जाओ, बैठे क्यों हो? हाँ। तबीयत खराब है तो। हाँ जी। मेरी माँ चाय ले आओ बना के, फिर पी के चलां डॉक्टर के। ठीक। ठीक है। लेट जा भाई। थोड़ा काम कर लो इतना, है? हाँ, ठीक है, कर ले। भाई। हाँ, राजेश। एक चीज बस खाई जा है, आज आप इकट्ठे हो ना, अगर सारे वा होंदी तो कितनी राजी हो, सारे काम घर के बूझ बूझ के और एक दूसरे ते। पर के करां, जो किस्मत में लिख्या हो ना, आदमी उसे के सहारे चाल सके। सही बात है भाई राजेश, किस्मतां को, होने को, टाइम को किसने कोनी बेरो है। हाँ। आदमी में किस टाइम किसो टाइम आ जा, लेकिन ये भी है ना ताम मिलजुल के रहो ना भाई, बहुत अच्छी बात है। बाबा, बस मैं या विनती करूँ हूँ कि जो ये मेरा परिवार है ना, इसने कति हंसता खेलता और राजी राखियो। और मन्नै आप तै कुछ भी ना चाहिए। और बाकी मन्नै आप तै इतना सब कुछ कहण की जरूरत ए कोनी, आप तो ऊपर तै सब कुछ देखण लाग रहे हो। आए सै के घर नै? ए घर नै सूं, आ जा। आए बेबे, मैं डब्बा देण आई थी और सोच्या कई दिन हो गए, लासी कोनी लेगी थी इसमें मैं। ये तो के मुश्किल होगी, फेर दे जा अर बता। ए बेबे, चिंता तो होए जा, के करूं? ए, लत्ता उतर गया मेरा तो। कोए ना, इस बहाने आ तो गई। और? नहीं तो आंदी ए ना तू तो, कई दिन हो गए इसी तो चक्कर मारी। बेबे, के करूं, टेम ए ना लगदा। के बात बेबे, काढ लिया कर टेम। मेरे तो दुख सुख की बूझण आली तू ए सै, अर तू ए आंदी नहीं। ए बेबे, के करूं, टेम ए ना लगदा। ये वो घास फूस आला हो जे है, फिर घास फूस ना ल्याऊं तो डांगरां नै के गेरूं? हाँ, ये काम तो सबके घरां में हो है। कोई घड़ी बैठ जा, बोल बतलावे। सही कहे। तो मन हल्का हो जा। थने बेरा ए सै, मैं तो घर तै बाहर ना जांदी नी, अर तू आंदी नी। मेरे तो भीतर में ढीमरा सा बन रहा सै, कोई आवे बूझण आला तो फोड़ूं। बेबे, ढीमरा बनाण की तो बातें करेगी तने। तने के जरूरत थी ये नै उरै रिंग टीन ल्याण की? तने धक्के तै आफत मोल ल्याई। अर ब्याह करेगी ना, रुपये 5 लाख लागेंगे। हे, मैं तो फूटी कौड़ी भी ना लगाऊं, तू 5 लाख की बात करे सै बावली। क्यां खातर लगाणी सै मन्नै? बाळ देंगे किसे इसे कै दे देंगे, गरीब से कै, अर वो को मांग करे नै। ब्याह पाछै ना सारी चीज मांगण लाग जे सैं। कदे तू न्यू सोचे, इस बहम में ना रहिए तू। क्यां तै? हाँ। मेरे के औलाद कोनी, मन्नै मेरा छोरा नहीं ब्याहणा है, बहू कै घालूंगी टूम में। इसने देही मेरा के काम आई? तू तो टूम की बात करे है, यो गाम ताने मारै जद कड़ै जाओगी? क्यों ताने मारेगा? मन्नै थोड़ा वो कर राख्या सै, इन घर नै ले आई, वो घणा पुण्य कमा लिया, इब मेरा कोई सिम ना रह्या। ए ठीक सै बेबे, तेरे मन में है ना, वा कर लिए, अर मैं तो चाली। ठीक सै बेबे। जा तो गी, और के मैं तन्नै आड़े ही बिठा के राखूंगी। दो घड़ी आवे सै उल्टी उल्टी बात करणी। बात तो इस आली भी ठीक सै, या छोरी के न्यू ही ब्याही जागी। पाँच की बात करे है, इसका कोनी बेरा, यो कै लगा दे। ए रिंटी, खड़ी हो लेगी अक आड़े बैठी रहोगी? हाँ चाची। घर में काम भी होया करे और। हाँ चाची, तड़के बैठी थी तू उड़ै जाके नै, किमे घर का काम ना दिखे के तन्नै? चाची, सारा काम तो कर ए दिया मन्नै, इब सांझ का चालेगा, वो मैं आप कर दूंगी। अच्छा, सारा काम हो लिया, ये पोचा के तेरा बाप मारेगा? चाची, तड़के जब तू उठी थी ना, उससे पहला मैंने पोचा मार दिया था। अच्छा, और मैंने सांझ नै न्यू कही थी, इन लत्यां का प्रेस कर दिए, सूख गए ये। प्रेस मारी तन्नै उनकै? लाइट ना थी, के हो गया, फेर ए मार दूंगी। तेरे धोरै तो बहाने सैं, बहाने तो सिवा और भी किमे कर लिया करे। सारी बार बस ये चालै तेरी तो। ठीक सै फिर, नू बता दो खाण ती के बनाणा है। मैं तो जहर बना ल्या दे, कुचला दे दे, हम मर जावांगे। खाण ती के बनाणा सै? तन्नै ना बेरा घर में के बनाएगा, के नहीं बनाएगा। ठीक सै, मैं खुद बना लूंगी। और के मैं बना के दूंगी तन्नै, खुद बना लूंगी। इनका और छापा लग गया। आण दे आज तो, दिमाग खराब कर राख्या सै। माँ। हाँ भाई। बारणै में क्यों बैठी है? मैं कै बार कह राखी, बारणै में मत बैठ्या कर। अरे, इब्बे तो बारणै में बैठे हाँ, जमा घर तै बारणै भी तो जावांगे। कौन काढेगा? तेरा बाप काढेगा, और दूसरा की तो कोनी हिम्मत है। बाप की भी हिम्मत ना है इतनी, तू चिंता ना कर। और टिंगरी की तूने काम लगाई राख्या कर। वा किमे काम करै जिद नै, क्याहें काम कै हाथ कोनी लगांदी, तड़कै ए बैठा सै उड़ै। मेरा छाती पे हो गया छड़ा, भाई मेरे पे बर्दाश्त कोनी होंदी। जिद तो कह दी थी तन्नै, माँ काम करेगी, दो दो नौकर होंगे, नौकरानी मैं बना राखी सूं इन्नै। इसका नाम बेरा ना के है, चार बार अगर उठदी है, भाज भाज काम करेगी। और बेरा ना उठदी हो, किसी अगरबत्ती लगाओ के सारे घर में धुम्मा धुम्मा कर दे, निरी बांस कर दे वा तो टिंगरी। उन्नै कह दिया करे, ये धूप बत्ती बंद कर देगी आपकी नै। क्यों, तेरा जबान कोनी? तू भी तो कह सकै है कि मैं बुराई ली जाऊं सारी। हाँ, तेरा बाप का तन्नै बेरा कोनी, किसा केस है। तो माँ, तन्नै मेरा ही बेरा है, कितना गुस्सा है, ऐसा ठड्डा मार दूंगा, जी लिकड़ जाएगा उसका टिंगरी का। तू इस बात नै तो छोड़, मेरा तो दिमाग घूम रहा है न्यू सोच सोच के, या ले लड़ी घर तै भी बाहर ठाणी पड़ेगी। ब्याहणी कोनी के या? के जरूरत सै ब्याहणी? पागल हो रही है तू माँ? कुण परथाला करेगा इसका आड़ै? तेरा बाप करेगा अर छोरा देखेगा। Our new बता, आजकल रुपया का आवै के है बेटा? जब 5-5, 6-6 लाख रुपये लागण लागे ना, तो मेरा तो जी लिकड़ जाएगा। तेरा ब्याह करूंगी ना, तो बहू कै टूम घाल लूंगी, अपने घर की घर में तो रहवांगे। ये अपने के काम आई? ए माँ, किस बात नै खाई तू और क्यों इतनी चिंता करण लाग रही है? और तो दहेज दिया करैं, अर आपां दहेज लेवांगे। हाँ, न्यू क्यूकर बेटा? माँ, छोरा मन्नै निगाह राख्या है, सै मेरे एक जाण में, मर रही उसकी घरआली, दो उसकै छोरी छोरी हैं, उसकै पल्लै गेर देंगे इसनै, और 20 लाख रुपये देगा अपने ताईं। बस उसनै के चाहिए है, उसकी दो छोरी है, उन्नै पाल दे। अच्छा रे। हाँ। या तो जमा ए सुथरी बात सै। और या बात किसे आगै फूटिए मत ना। तेरा दिमाग में खराबी सै के, मैं तो अपने आप नै भी नहीं बेरा पाटण दूं। बस तो ये तो फिर बात नुक्का की नु दबाई राख। हाँ तो देख, फायदा आला काम करे, घाटा आला करे, तू बता। अरे तन्नै तो फायदा आला, बेटा भी तो मेरा सै। हाँ तो बस तू आराम कर तू। तेरा बाप आओगा ना, तो सांझ नै भी कर रहा था वो जिक्र कि छोरी का रिश्ता देखणा है, रिश्ते की बात करे ना तो तू हैंडल कर लिए। इस टिंगर नै तो जमा न्यू जीणो हराम कर राख्यो है। कड़े पैदा हो गयो, कड़े लिकड़न जोगा छोड़े ना, कड़े बोलन जोगा छोड़े ना। पंचायत में रह जाऊं बस इस खातर। हाँ रे, तू सुधरेगो कोनी? क्या हो गया? के की मानेगो तू? इब के कर दिया इसने? इसने बूझ ले के कर दिया। तो के कर दिया, बताओ बेगा बाबू। तन्नै बेरा कोनी के कर दिया? के बात है? क्यों गैल पड़ रहा छोरा कै? जी लेण दे हमनै। यो जीण तो हमनै कोन दे, इसनै बूझ के करके आयो यो। इसा के माणस मार के आया सै यो? माणस मारे बरगो काम कर दियो, इसनै बूझ कितनी चोट मारी है लल्लू आ छोरा कै, हॉस्पिटल में पड़्यो वो। तो बाबू, मेरी गलती ना थी, गलती उसकी थी। गाल वो देण लाग रहा था मेरे ताईं, और किसी गाल क्यों सुणूंगा मैं? वो क्या में गाल दे थो, दारू या ना पी राखी, वो दारू पीवण नै, बीड़ी पीवण नै, कितनो शरीफ छोरो वो। अरे एक बात मैं, तू मेरे छोरे के सर पर ना चढ़्या कर, ठीक सै? Our new किसे की गाल ना सुनाइयो। अरे लुगाई समझ जा तू, इसनै समझा ले किमे, ना नाश करवावे। यो नाश करा है ना, तो ये तो न्यू ही नाश करेगा। देख के जबान लगा। डट। बाबू, मेरी माँ पै हाथ, मेरी माँ पै हाथ ना। जान तै मार करूंगा, भूल जा मेरा बाप है तू। छोरा, क्या करण लाग रहा सै? यो क्या करण लाग रहा, ना दिखता? मैं सोचूं था डटे जा, डटे जा, बाप सै, ना फेर धरती पाटा के नहीं इसने। ईब डट जाएगा तो निचला। मैं न्यू ए सोचूं थी, छोरा का हाथ ना उठे, छोरा का हाथ ना उठे। वो जिंदा बच गया था, तेरे ते जिंदा नहीं छोड़ूंगा मैं, समझ गया ना? ये बात है, किसका समझ में दाऊं सुथरी ढाल। छत्ती पे दाल दले हाड़े। टिंगरी, किसा का फूट गई है ना इस बात में, तेरा वो दिन आखिरी होगा इस धरती पे, छेती तेरे बाप का, समझ गई ना? जी काढ़या जागा, जै बारणा किसे का न्यू कह दिया, अक म्हारे घर में न्यू हो रहा था, आराम तै मुंह का ताला लगा लिए, ठीक सै ना? और की सुनी थी म्हारी बात? काम कर जा, काम कर भीतर जाके। राकेश, जिस घर में बेटो बाप पै ठा लिए, उस बाप को किमें जीणो कोनी होवे। राकेश, इस जिंदगी तै अच्छी तो तेरो मर जाणो ही अच्छो है, तेरो मर जाणो ही अच्छो है। बाबू, लो चाय पी लो। ले बेटा, बैठ जा। तन्ने पी ली है? हाँ, मन्ने तो पी ली थी। देख बेटी, एक बात बता, किमे छुपाइए ना तेरे बाबू आगे। ना बाबू, कोनी छुपाऊं। पूछो के पूछो। बेटी, मैं सारी बार है ना, तन्ने उदास देखूं, तेरे चेहरे पर वा खुशी कोनी। अगर कोई बात सै ना, तो बता दे मन्ने। टिंगरी, किसा का फूट गई है ना इस बात में, तेरा वो दिन आखिरी होगा इस धरती पे, छेती तेरे बाप का। बेटी। हाँ बाबू। के बात है? कुछ ना। आओ। आ जाओ। ले बेटा, राम राम। दो कप चाय बना दी बेबे। ठीक है। यो भाई पिछाण्या कोनी, कौन सै? यो एक मेरा दोस्त है, भ्याणी में रहा करे, खुद की फैक्ट्री है इनकी। तो तू फैक्ट्री में नौकरी करेगा यही बे? बढ़िया रहेगा। और के? ताऊ, पूरी बात तो सुन। यो रिश्ता मैंने अपनी बेबे खातर देख्या है। रिश्ता? हाँ, कति मौज करेगी। खुद की फैक्ट्री है, अच्छी कोठी रही और 20 किल्ले जमीन सै। फिर ताऊ, एक छोटी समस्या है, घणी बड्डी भी ना है। देख, और अपन धर्म भी होगा इस काम का। इसकी घराली बेचारे की मर गई थी, दो कन्या हैं, बस वो पालनी है, और कोई दिक्कत ही कोनी। जी, थारी छोरी ने कोई दुख कोनी हो, मौज करेगी कति मौज, कमी कोनी अपने किसी चीज की। वाह बेटा वाह, अगर सोचणिया हो ना तो तेरे बरगा। देख तेरी भाण के बारे में कितना भला सोचे। डूब मरण की बात सही है, न्यू देखते हैं, इसकी उम्र दिक्कत ने। तो उम्र का क्या था? और पहले थे बुढ़ले, 30-30 साल के माणस हुआ करदे, 12-12, 13 साल के लुगाई हुआ करदे, उनके भी रिश्ते करया करदे। बेटा, वो पहले टाइम थे और वह जा लिए। जिस टाइम बाप जिया करदे ना, वो फैसला करया करदे, तो काम होया करदे। आजकल बेटे फैसला लेने लगे। इब मैं उसका बाप सूं, जीऊँ, मरया कोनी। मेरी छोरी ने कुआं में धक्का दे दूंगा, पर इसके गेल गेड़े कोनी दूं। अरे रविंद्र, तू मेरी बेइज्जती करवाण खातर लिया था क्या अड़े? मैं बेइज्जती करवाण कोनी आ रहा, ठीक है ना? थारे समझ में आवे ना, उस तरह कर लियो, मेरे पे मेरी बेइज्जती सहन ना हो। तो जा। बेइज्जती करवाण कोनी आ रहा मैं। अरे तू जा ना, क्यों बेइज्जती करवाओ, जा। भाई, बात तो सुन। और बड़न दे। ताऊ, सही कहा कर। तू है ना कति पागल हो लिया लागा है। अपने हाथां अपनी छोरी किस्मत फोड़ गेरी तन्ने तो। बाप सूं मैं, अर वा बेटी है मेरी। जिस दिन तू बाप बनेगा ना, और तेरा बेटी होगी, अगर इस तरह कोई बड़ी उम्र का बालक ने लेके तेरी छोरी का रिश्ता लेके आओगा ना, जी देखूंगा तेरे दिल पर के बीतेगी। ताऊ, मेरी वा बेबे सै, उसका बुरा ना चाहूँ मैं। ठीक सै फिर, अक्कल में पत्थर पड़ रहे हैं तेरे, क्या समझ में आऊँ थी तेरे? हाँ, सही कहा भाई, अक्कल में पत्थर पड़ गए। अगर मेरी छोरी का भाई हुंदा ने, तो तेरे मुंह कानी क्या देखना पड़े रे। पर नीचता की हद होया करे। आज विश्वास उठ गया दुनिया पर ते। हर आदमी है ना मतलबी, रिश्ते निभा ही नहीं सकता, क्योंकि जगह ही कोनी रह रही किते, ना सच्चाई ना झूठ, सिर्फ दुनिया में बनावटी चेहरे रह रहे हैं। नकाब ओढ़ राख्या भाई का, पर पीछे शैतान बैठे है। पर बेटा, तेरे मन के लाडू है ना, तेरे मन में फूटेंगे। मैं मेरी छोरी ने कुएं में लेके कूद जाऊंगा, पर इस जेर में कोनी दिखाऊं। कोनी मानना यो तो। अरे, के रही, आग्या के छोरा पसंद उसके? नाट गया माँ मेरा ताऊ, कोनी आया छोरा पसंद। गए 20 लाख रुपये अपने तो। नाट गया? अरे छोरा में के कमी थी? खूब सुथरा छोरा तो था, और के चाहिए इसने? हे माँ, लागा अपना लक्ष्मी रूठ रही है। घरां आण लाग रही थी, राह में तो उल्टी मुड़ गई है। फिर मैं भी है ना, चुप कोन बैठूं। मेरे तो इन 20 लाख रुपया लेके बेरा नी कोडड़ सपने थे। मखा 20 लाख में तो मेरी बहू की टूम इतनी आ जाएंगी, सोना मैं नीचे तै लेके ऊपर तक पीली कर दूंगी। तो माँ, पर तू क्यों चिंता करे है? मेरे दिमाग में और प्लान है, वो बताऊं थारे ताई। और क्या आ गया? देख, जो चाचा की जमीन सै ना, जे चाचा मर गया ना, तो टिंगरी का आ जाएगी। अर फिर अपन क्यां ही कोन मिलेगी। अपन एक काम करां, हाँ। अरे यो क्यां तै मरा था, यो तो अपन मार के मरेगा। तो मैं पूरी बात तो सुन ले। हाँ, सुना। एक तीर तै दो निशाने साध देंगे आप ही। न्यू क्यूकर? आप ही ने एक काम करां, हाँ, इस टिंगरी ने खत्म कर देवां, हाँ। फिर ताऊ का वाली वारिस कोई कोन रहेगा, आप ही छोड़ के। और यो देख, मेरी ताई मर गई, और या फिर टिंगरी मर जाएगी ना, कह तो इनका गम में महीना 20 दिन में अपने आप राम धोरै चल जाएगा। और जे नहीं मरया यो, तो फिर कोई मौका देख के इसने भी खत्म कर देवां। अरे, तू के बोलण लग रहा है यो? मैं सही बोलूं। तो डर लगा इस तरह की बात तै। माँ, तू डरे क्यों है? देख, लक्ष्मी माता ने एक और रास्ता दिखाया अपना घर आने का, तू उसने क्यों बंद करने लाग रही है? मेरे बाप का तो उन्हें बेरा कोन कित गया, कित नहीं। वो तो मेरे ख्याल तै घर बड़ा है कोनी, इसलिए मर मराया कित कुआ जोहड़ कर गया होगा। और देख माँ, बस इस काम में मेरा साथ दे दे, घणा टाइम नहीं लगाना है, यो काम आज ए करांगे। मैं इब्बे जाऊँ दुकान में, जहर लेके आऊँ, किसी न किसी बहाने देना पड़ेगा माँ। तन मेरी सु लागे माँ। माँ, तू तेरे बेटे खुशी कोन देखना चाहती के? भाई, बेटा, मैं तेरी खुशी खातर करण लाग रही हूँ जो भी। माँ, तेरा किमे हो गया तो? बनावटी प्यार है तेरा भी, जचगी मेरा। जिब मैं जिस काम ने कहण लाग रहा हूँ, करने कोन लाग रही तू। ठीक सै बेटा, तू लिया, फिर देख, किसी ने बेरा नहीं होना चाहिए। बेटा, तेरा किमे हो गया तो मेरा किमे कोनी तो सै। किस तरह बेरा पटेगा? मेरे ताऊ ने खेत में भेज देवांगे, कह देंगे, मरगी होगी, अटैक आ गया होगा, और नहीं फिर किते खड्डा खोद के दाब देवांगे, कह देंगे किसी टिंगर गेली भाजगी होगी। हाँ, बस फिर। छोरा के दिमाग में क्या आ गया? वो तो ठीक का सही हो, यो आपे मर जाएगा। या टिंगरी मरे पाछे तो ही नहीं जीना इसने। अर ये किल्ले सै, ये मेरे बेटा के आवेंगे, और तो कोई कोनी फिर बंटवारा करणिया। निशु। हाँ चाची। पढ़ा है? ना, मैं तो ऊँ देखूँ थी। ना, न्यू देखा क्यों बेटा? पढ़ ले, पढ़ा कर। फिर चाची, तू तो नाटे थी, पढ़ाई ना करनी इब। बेटा, पढ़ाई करनी है, बिना पढ़ी कोई ना बूझदा किसी ने। अर देख, मेरी बेटी का ब्याह भी करांगे, हैं? अर थोड़ा देही का ध्यान रख्या कर, सारी बार पढ़ाई पढ़ाई पर भी ध्यान ना रख्या कर ने, खाण पीण पर भी ध्यान करया कर। ले, दूध ल्याई हूँ गरम करके, यो पी ले। दूध? हाँ, क्यों? टेम पर तो रोटी खांदी कोनी तू। मैंने न्यू सोचा, रोटी तो बेरा नी खाओगी कोनी, ले थोड़ा दूध दे गरम कर लूँ। मैं तो एक कॉपी चाय की बना के पी के आई सूं। ठीक सै, पी ली बेटा, हैं? मैं काम कर लूँ सूं। ठीक है चाची। हाँ, और थोड़ा देही का ध्यान कर ले, ठीक सै? जमाए सूखदी आवा सै? ना, कोई ना। ठीक सै। हे श्याम बाबा, यह सारी तेरी कृपा है जो इतना बदलाव आ गया इनमें। मैंने तो विश्वास तो ना हो रहा, यो हो के गया एकदम तै इतना चमत्कार। पीण तो लाग रही सै, आज तो रांद कट ए लेगी। इब तो ना रहोगा बांस, अर ना बजेगी बांसुरी। इसका लगाऊं तो गी मैं 5-5 लाख रुपये। रविंद्र ने बता दी सूं, दूध पी तो लिया। रविंद्र। हो गया काम? बेटा, दूध तो दिया ही मैं, और पी भी लिया सै उसने। बैठी है, देखो कितनी देर में काम तमाम हुआ है। बस 2 मिनट में, बहुत फास्ट जा रहे हो। भीतर गया, प्राण बाहर। बस तो मैं न्यू सोचूं, उनका आण तै पहली और छाड़ दी, इसका काम तमाम हो जाता। देख, मर ली होगी, 2-3 मिनट तो हो ली। अरे, या तो नू की न्यू बैठी सै, इसको तो किमे असर नहीं हो रहा। मिनट तो 10 होगी और तू 2 मिनट का नाम लियो था, इसको तो किमे असर ना होया सै। जहर नकली तो नहीं था? माँ, जहर ची असली हो ची नकली हो, खत्म तो होया करे माणस। यो चाला किस तरह हो गया? मन्ने तो नू लागे सै, तू नकली सौदा ठा लिया सै। माँ, मन्ने न्यू लागे है, तन्ने जहर दिया है कोनी इस ताईं। अरे, मन्ने दाऊ मेरा हाथ तक घोळ की दिया रे। या तो माँ, सुथरी ढाल पढ़ण लाग रही सै, अर देख, हाँसण भी लाग रही सै। जहर ने कती असर नहीं करया, यो चाला किस तरह हो गया? चाल माँ, धोरै जाई देखांगे एक बार, कदे गिलास न्यू का न्यू भरा पड़ा हो। अरे, मेरा आगे पिया सै। तो चाल माँ। ठीक सै बेबे? हाँ, ठीक हूँ। गिलास भी सारा खाली पड़ा है। तेरा जी कोनी घबरांदा किमें? ना, मेरा जी क्यों घबराओगा? किसी बात करो? हाय बेबे, इब्बे शरीर में कोई हरकत कोनी होण लाग रही तेरे। पर मेरा हो के रहा है, मैं तो कती ठीक हूँ। अरे दूध किसा लाग्या तन्ने? दूध, वो तो कती अमृत बरगा था और कती इसा लागे था कि बाबा श्याम अपने खुद हाथ तै प्यान लाग रहा मन्ने। जा, खड़ी हो, हो री घणी पढ़ाई, डांगरा कर ले काम, जा, खड़ी हो ले। के था यो? हैं? मन्ने नहीं बेरा, बाहर निकल। फालतू बोल रहा। क्या हो गया? ताऊ, न्यू ना पूछ के ना होया। अरे किमे बात भी हुई होगी। तेरी टिंगरी तै पूछ, किस टिंगर गेली? बेरा कोन किसी किसी बात करण लाग रही थी। मैंने खुद अपने कान्ना सुनी सै, फोन पर न्यू लाग रही थी। फोन पे बात करण लाग रही थी? ना बाबू, मैंने सच में कुछ भी ना करा। झूठ बोला, झूठ बोलूं मैं? तू हाथ ना लगाओ छोरी का, मैं आपे पूछ लूंगा। हाँ बेटी, कोई बात सै के? ना बाबू। अरे ताऊ, मेरी बात सुन ले, म्हारी बदनामी होण लाग रही सै, या तेरे के पां ठा गी ना, तो मुश्किल हो जाए फिर ना, धरती भीड़ी हो जाएगी। वो छोरा आण लाग रहा है, उसके लिए घालांगे इसने। ठीक सै ना? हाँ, ठीक रहेगा बेटा। काला मुंह करा जाएगी, सोच ले किमें। ना, म्हारी इज्जत का बट्टा लाग लेगा ना, जित सोचेगा तेरा ताऊ तो, इसने ना कहा किमें, इसके तो माटी फिर रही है, माटी। इसके आंसू है ना मगरमच्छ आले हैं, इसकी चोरी पकड़ी गई ना, जिब दिखावा करण लाग रही है। बाबू, मेरी कोई गलती कोनी, झूठ बोल रहा है। म्हारी सै, म्हारी सै, जो तू आड़ै राख ली हमने, म्हारा और कलंक लगवाओगी। कर लो भला। अकी ने। भला कर लो दुनिया में। छोरी, चुपचाप भीतर चल जा, जाण की तैयारी कर ले। खड़ी हो ले नहीं बे। क्यां की बाट देखा सै बे? क्या था? बाबा श्याम, कुछ करो, या मेरी किसी परीक्षा लेण लाग रहे हो। बाबा, जब मेरी माँ मरी ने, तो वा कह के गई थी कि खाटू श्याम में तेरी माँ है और खाटू श्याम में तेरा भाई है। अर नू बता, जो एक भाई अपनी भाण की रक्षा ना करेगा, तो दुनिया में कौन करेगा फिर? जे आज तन्ने कुछ चमत्कार नहीं करा, तो एक भाण का भरोसा उठ जाएगा एक भाई पे ते।